कुरुद के पास राखी गांव है, तो वहाँ के मन जब बोलिन हे कि दीदी के कार्यक्रम लगाना है, तो सब मोहित भाई हैं मोर साथ, वो समय मोर छोटे भाई तबला में राकेश साहू जी भी चले, तो वो मन ला खबर करिन कि हमला कार्यक्रम लगाना है अनुराग धारा के। तो मन बताइन भी ऐसे ऐसे समस्या है, वो अनुराग धारा नहीं हो सके, अभी फिलहाल नहीं हो सके, ठीक है। तो वो मन गाँव वाले मन बोलिन, नहीं, ऐसे करथन ना भैया, दीदी ला बलाथन और दू तीन ठन गाना गाही, तहाँ ले फिर आराम करही, ऐसे कहिके। वो समय मोर कीमोथेरेपी भी चलत रहिस हे, पूरा मोर जो सिर के बाल रहिस हे, पूरा झड़ गे रहिस हे। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहूँ बंध के, तोर खोपा मा पुंगरा रहिहूँ बंध के। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरु आगे राजा अंधियारी होगे। हाय अंधियारी होगे रे, अलबेला मोर अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। सुनी जेला आई जावे मोरे गाँव तरिहा, कोन सुर बाजों मैं तो धुन ही बंसुरिया। कोन सुर बाजों मैं तो धुन ही बंसुरिया। सुनी जेला आई जावे मोरे गाँव तरिहा, कोन सुर बाजों मैं तो धुन ही बंसुरिया। कोन सुर बाजों मैं तो धुन ही बंसुरिया। बिरही अलापों के मैं गाओं राग झुमेरी। तहीं तो बता रे मोकर चिन्हा के मुंदेरी। कोन साज साजों तैं बता रे मोरे फुंदेरी। कोन रास नाचों तैं बता रे मोरे चुटकी। झूली झूली तहीं भला बता रे झुलनिया। कोन सुर बाजों मैं तो धुन ही बंसुरिया, मैं धुन ही बंसुरिया, मैं धुन ही बंसुरिया। संगवारी हो, जय जोहार। आप मन जेन आवाज अभी सुने होहू, अउ वो आवाज ल सुन के जान गे होहू कि वो सुर के साधिका, वो जोन हमर सुप्रसिद्ध लोक गायिका, वो जोन हमर धरोहर कोन हरे। बिल्कुल सही गुने हो संगवारी हो, वो हमर सुप्रसिद्ध लोक गायिका, हमर छत्तीसगढ़ के बेटी कविता वासनिक जी हरे। अउ वो कविता वासनिक जी आज हमर चैनल में अपन साज बाज अउ सुंदर आवाज संग हमर ये चैनल में आए हे। तो कविता दीदी, आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। अउ सबो दर्शक मन ला मोर जय जोहार हे, सादर नमन हे। ये जोन गीत ले आप शुरुआत करे दीदी, जी। बहुत सुंदर गीत हे और बहुत मन लगा के आप डूब के गाए हवो। ये गीत कैसे बनिस, का कहानी हे ये गीत के? ये गीत के चंपेश्वर भाई अइसन कहानी हे कि जब मैं हा आठवीं नौवीं कक्षा में रहेंव, तब स्वर्गीय रामचंद्र जी देशमुख द्वारा देवार डेरा के मंचन होना रहिस हे, अउ ओखर बर बहुत सारा गीत तैयार करे रहेन। तब मैं, वो समय का है, हमर स्कूल मन में ना दीपावली के 25 दिन के छुट्टी रहय, त मैं हा बघेरा में ही रहे हूँ 25 दिन के छुट्टी बर, काबर कि सर ह, खुमान सर ह, मोर गुरुजी हैं, वो मन रोज घर से आना जाना करें अउ मोला वहीं रख दे रहिस हे कि बेटा ते यहीं रहे, अउ ये सब नया नया गाना के सब वो मन निर्माण करत रहिन हे। तो मैं वहीं रहूँ, सर ह रोज आए अउ ये गाना ला हमन जब चालू करे हन, मतलब एकर गाना के जब तैयारी शुरू करेन, लक्ष्मण मस्तुरिहा जी लिखे हैं गीत ला, बहुत अच्छा लिखे हैं। तो जब ये गाना ला, अउ एक दास सर रहे जो वायलिन बजाए, उमन ला थोड़ा सा तबला बजाए बर भी आत रहिस हे। तो सर ह जब तबला बजाए तो हमन नी गा सकन, अउ जब हमन गान तो सर ह तबला नी बजाए। तो फिर ऐसे करत करत फिर ये गीत के महीना भर लगिस हे ये गाना ला तैयार करे बर। तो ये बहुत मोर सौभाग्य है कि मोला ये गाना गाए के मौका मिलिस हे। भाई, ये तो शास्त्रीय संगीत ले बद्ध मोला गीत लगत हवे। जी। अउ एमा जोन ताल जोन हवे, कोनो मैं ह गलती नहीं करहूँ त रूपक बरोबर लागत हवे। बिल्कुल रूपक ताल है। अउ ताल रूपक ला वो समय के जोन साधक मन ह साधे हावे, अउ अतका बढ़िया गीत हावे, तो निश्चित रूप ले आपके जोन संगीत के सफर है, वो तो हम मानथन दीदी कि बचपन ले ही कोनो न कोनो डहान ले जी, जी, आप करा आए होही। जी। तो बचपन के का पृष्ठभूमि रहिस आपके, बचपना कैसे बीतिस आपके? जी। सबसे पहली तो मोला संगीत के क्षेत्र में लाए के श्रेय मोर माता पिता ला जाथे, काबर के मोर पिताजी भी संगीत से बहुत प्रेम करत रहिस हे। हमर मोहल्ला में एक भजन मंडली रहिस हे, तो ह वहाँ जाए, भजन वगैरह गाए, तो वहाँ से मोर रुचि पैदा होइस हे। और जब मैं घर में ऐसने, जब मोर पिताजी ह गाए, तो महूँ ओकर पाछू पाछू गाँव घर में, तो लगिस के नहीं, मोर लड़की के में बहुत प्रतिभा है, अच्छा गावत है कहिके। तहाँ ले फिर मैं ह स्कूल में भी गाना शुरू करेंव। मोर शिक्षक मन बहुत खुश होइन कि हमर स्कूल में एक बहुत अच्छा, मतलब, प्रतिभाशाली आए है, लइका आए है कहिके। तो मैं ह स्कूल में भी गाना, कक्षा तीसरी से मैं गाना शुरू कर दे रहे हूँ। वो समय चल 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 मेरे हाथी, वो मेरे साथी, और वो सुनहरी पवन, पवन पुरवैया, ये सब गाना मन चले। तो मैं उस समय, काबर के छत्तीसगढ़ी कोई प्रोग्राम नहीं रहिस हे, तो मैं सब ऑर्केस्ट्रा के भी समय रहिस हे वो समय, तो ये सब गाना ला मैं ह स्कूल में गाँव तो लइका मन भी पसंद करे, और मोर, मतलब, शिक्षिका मन रहिन, वहू बहुत पसंद करे। तो वही समय का होइस हे कि जो खुमान सर रहिन हे, एक प्रतियोगिता होइस हे, ओमे खुमान सर हैं, स्वर्गीय गिरजा सिन्हा जी हैं, भैयालाल हेड़ाऊ जी हैं। मोर सौभाग्य ये है कि मैं राजनांदगांव में रहूँ और सब ये सर मन राजनांदगांव में ही शिक्षक रहिन हे। तो उखर मन के जब वो ड्यूटी लगिस हे कि सब स्कूल मन के प्रतियोगिता होही और सब लइका मन के साथ आप मन ला संगत करना है कहिके, तो वहीं जब मैं गाना गाएँ तो सबले पहली तो जब मैं गाना खत्म करेंव तो जतेक झन वो हॉल में रहिन हे, सब मन बहुत ताली बजाइन हे कि बहुत अच्छा सुर है, बहुत अच्छा। मोला लइका रहेंव तो मोला अतेक समझ नहीं रहिस हे। और फिर खुमान सर ह अपन तीर में बलाइस हे, जैसे ओकर बोले के एक ठो लहजा रहिस हे, "लड़की इधर आओ", ऐसे कहिके। तो मैं तो पहले डर्रा गेंव एकदम। तहाँ ले मैं गे हूँ, तहाँ ले सर ह मोला नाम पूछिस हे, मैं नाम वाम बताए हूँ। तहाँ ले असने बैठे रहिस हे, तो अपन तीर में बैठा लिस हे मोला, अपन "यहीं बैठो" ऐसे कहिके, "बेटा आप यहीं बैठो" ऐसे कहिके। तो जतेक दिन रिहर्सल होए तो मैं जाऊँ, 7-8 दिन रिहर्सल होए तो अपने तीर में मोला बैठाए, और बहुत मतलब प्यार दे, मतलब मया करे। और ओकर बाद जब ये सब होइस हे, तो जब मैं कार्यक्रम खत्म होइस हे, ओकर बाद फिर दूसर साल जब चंदैनी गोंदा बनत रहिस हे, तो वो समय फिर मोला सर ह चंदैनी गोंदा में लेगिस हे, और वही समय से मैं ह चंदैनी गोंदा में लोक संगीत के जो मोर गुरु है या मैं जो भी सीखे हूँ, आज चंदैनी गोंदा के माध्यम से आपके समक्ष हूँ। और मोर बचपन के पृष्ठभूमि ऐसे रहिस हे कि मोर जो बचपन है बहुत अभावग्रस्त, बहुत गरीबी में बीतिस हे कि हमर कना तो वो समय रेडियो घलो नहीं रहा कि कैसे हम गाना सीखन, कैसे तैयार करन। तो मैं ह एकदम, मोर घर जो रहिस हे कमल टाकीज के पास भरकापारा में, मैं वहीं रहूँ। और मोर घर ह रहिस हे कमल टाकीज के बिल्कुल पाछू में। तो मोला जब भी गाना कोई तैयार करना है, तो वो समय का रहा, जो भी टॉकीज में सिनेमा लगे, तो मैं गाना के किताब मिले पहले, वही गाना, वही पिक्चर के गाना मिले, तो वो गाना के किताब लेकर आना है और फिर वो लाउड स्पीकर में ओमन गाना बजे वो समय, तो मैं ऐसे करके वो गाना मन ला तैयार करूँ। तो ऐसे मोर स्थिति रहिस और बस ऐसने आगे बढ़त गया हूँ। बचपन बहुत गरीबी में बीते हे, अउ लेकिन आपके पढ़ाई लिखाई में कोनो जगह रुकावट नहीं आइस? बिल्कुल, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। आप पढ़ाई में बहुत होशियार रहे हो। जी, जी, जी। तो पढ़ाई कैसे ढंग से आपके पूरा होइस? वो समय मोर पिताजी मतलब गरीब होए के बावजूद भी ओकर वो समय मन में रहा कि मैं अपन लड़की ला कलेक्टर बनाहूँ। नहीं मालूम वो कलेक्टर मतलब का ओकर मन में रहिस हे, तो वो समय कहा कि मैं अपन लड़की ला कलेक्टर बनाहूँ। तो मोला शिक्षा में कोई मतलब वो कमी नहीं करिस हे, और वो हमेशा मतलब, और वो समय भी ऐसा रहिस कि मोर बर दोनों जरूरी रहिस हे, शिक्षा भी और संगीत भी। तो संगीत से जो भी मैं अपन वो समय जो भी अमाउंट मिले या जो भी पैसा राशि मिले, ओला मैं अपन शिक्षक मतलब शिक्षा में लगाऊँ। मैं इधर उधर खर्चा नहीं करके अपन जैसे कॉपी किताब हे, मोर मतलब यूनिफॉर्म वगैरह हे, वो में खर्चा करूँ। और मोर पिताजी माताजी के बराबर प्रोत्साहन रहा है कि नहीं, हमर लड़की ला पढ़ाना है, तो मैं ओहू मन ला सहयोग करूँ, ओहू मन मोला सहयोग करे। लेकिन ओकर बावजूद भी जैसे मैं साइंस के स्टूडेंट रहूँ, मैं बायोलॉजी में बीएससी हूँ, तो प्रैक्टिकल वगैरह रहा है, तो ओकर बर भी जो भी ये रहा है, तो पूरा ओमन करे, ओमन जैसे भी हो पूरा करे। अच्छा, लेकिन मैं तो एक ठन अउ जिनिस थोड़ा सा मैं जोड़त हूँ दीदी। जी। एमबीबीएस के पढ़ाई तक आप चल दे रहे हो। जी, जी, जी। डॉक्टरीन बनिया रहे हो, डॉक्टर बनिया रहे हो। जी। का अनुभव रहिस हे एमबीबीएस के पढ़ाई के बेरा में? का है कि मैं ह तो पहले ए डहर ध्यान नहीं देत रहे हूँ, लेकिन सब मोर साथ के जो संगवारी मन रहिन हे और मोर जो कॉलेज के प्रोफेसर मन भी रहिन हे, तो बोलिन हे कि नहीं कविता, तुम बहुत अच्छी हो पढ़ने में, तुमको एग्जाम देना चाहिए, कि होगा नहीं होगा वो बाद की बात है। तहाँ ले वही मन कुछ कुछ गाइड करिन हे, क्लास भी लेत रहिन हे ओमन। तो जब मैं परीक्षा में अब पास हो गया हूँ, तो सर मन बोलथे कि नहीं, तुमको मतलब वहाँ एडमिशन भी लेना है, क्योंकि एडमिशन ले हूँ मैं यहाँ अपन रायपुर में जवाहरलाल जो मेडिकल कॉलेज है, वहाँ पढ़े भी हूँ 5-6 महीना, लेकिन मोला वहाँ रुचि नहीं लगिस, काबर कि मोर क्षेत्र दूसर रहिस, संगीत में मोला आना रहिस हे, तो मैं वहाँ पढ़ाई छोड़ देंव। और वो समय ऐसे रहिस हे कि मोला फिर बैंक में नौकरी घलो लग गे, बैंक के नौकरी के भी आदेश आ गे, तो फिर मैं बैंक ज्वाइन कर लेंव। का बात है, का बात है संगवारी हो, एक ठन बात हम बता देथन कि हमर जोन कविता दीदी है, वो ह गाना गाए में ज़्यादा भरोसा रखथे। और मोला पहिली ले बोल दे रहिस हे कि मोला बोलवाबे कम करके, लेकिन मैं तो अइसन अइसन बात पूछत हूँ कि दीदी आज मोर ले ज़्यादा बोलत हवे, ये बड़ा बढ़िया लगत हे। तो दीदी अभी अउ बोलवाबो आप ले, जी। फिर अपन पसंदीदा कोई बढ़िया गाना आप सुनाते हो। एक ठन मोर बहुत पसंदीदा गाना है, सन 1982 में वो पॉलीडोर कंपनी से रिकॉर्ड होए रहिस हे, बाद में रेडियो में भी बजिस हे। लक्ष्मण मस्तुरिहा जी के लिखे हुए है और मोर गुरु श्रद्धेय खुमान लाल जी साव के संगीतबद्ध किए हुए है। धनी बिना जग लागे सूना, वो गाना मैं भाई वाह, भाई वाह। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे। अन्न पानी जहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। अन्न पानी जहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। तन मन मा लागत हावय घुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकथे छतिया म आगी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। माटी के मोल काबर सोलहो सिंगार लागे। माटी चढ़ती जुवानी मोरो अंगरा के आँच लागे। पीरा होवे छिन छिन नवा जुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकथे छतिया म आगी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी। भाई वाह, भाई वाह, हमर तो स्टूडियो धन्य होगे दीदी, हम खुद धन्य हो गेन, काबर कि ये गाना ला हम आकाशवाणी रायपुर ले सुनथन। जी। अउ ये दिन, तिथि, तारीख मैं लिख के रखहूँ कि आज मोर बाजू में आप बैठे हाबो, या कहूँ कि आपके बाजू में बैठे हाबो, अउ अतक सुग्घर गीत ला उही रूप में आप सुनावत हवो। लक्ष्मण मस्तुरिया जी के एक गीत बड़ा सुग्घर गीत हे। जी। मस्तुरिया जी के बहुत कन लिखे गीत आप गाए हो, थोड़ा संस्मरण मस्तुरिया जी के बारे में बतातेव। जब मैं, हाँ, चंदैनी गोंदा, जब मैं वहाँ सम्मिलित हों चंदैनी गोंदा में, तब लक्ष्मण मस्तुरिया जी, मतलब सभी कलाकार मन, चाहे वो अनुराग ठाकुर जी हों, शैलजा ठाकुर जी हों, डॉक्टर सुरेश देशमुख जी हों, सब बहुत, मतलब मोर से उम्र में भी बहुत बड़े रिहिन हे और तजुर्बा भी रिहिस हे। लेकिन लक्ष्मण भैया हा एक ऐसे रिहिस हे कि वो मोर, मतलब, आवाज़ ला बहुत पसंद करे, बहुत ज़्यादा पसंद करे। और कहा कि ये गाना हा ना कविता बर लिखे हों मैं हा, ये गाना ला कविता ही गाही और कोई दूसर नहीं गाही। तो वो मोर बर बहुत, मतलब, सौभाग्य के बात रहिस हे कि वो उन मन कहा है। और बहुत सारा गीत उखर मन साथ में गाए भी हों। अगर आप बोलहू तो मैं जैसे तोर लुगरा के अचरा में, है ना, मस्तुरिया जी के संग में गाए हों, तो मैं आप मन ला सुना देत हों। सुनाओ दीदी। तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहूँ बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहूँ बंध के, तोर खोपा मा फुंगरा रहिहूँ बंध के, तोर खोपा मा फुंगरा रहिहूँ बंध के, तोर धोती के किनारी मैं रहिहूँ बंध के, तोर धोती के किनारी मैं रहिहूँ बंध के, तोर पागा मा कलगी रहिहूँ बंध के, तोर पागा मा कलगी रहिहूँ बंध के। तोला छोड़ों नहीं संगी अइसन झन हो उदास, तोला छोड़ों नहीं संगी अइसन झन हो उदास। तैं तो मीठ लबरा भारी, तोर काहे विश्वास, तैं तो मीठ लबरा भारी, तोर काहे विश्वास, तोर काहे विश्वास, तोर काहे विश्वास। हाय, मोला काहे मैं संगी तोर तीर रहिहूँ बन के, मोला काहे मैं संगी तोर रहिहूँ बन के, तोर खोपा मा फुंगरा रहिहूँ बन के, तोर खोपा मा फुंगरा रहिहूँ बन, गोरे गोरे तोर पागा मा कलगी रहिहूँ बन के, तोर खोपा मा फुंगरा रहिहूँ बन के। जब ये गाना के प्रस्तुति आप दोनों मंच में करव, वो चंदैनी गोंदा के ही मंच रहिस हे। जी, जी। तो दर्शक मन के का वो समय आप ला उत्साह देखे बर मिले? दर्शक मन के तो सब, ये सब जब नवा नवा गाना, पहले तो ये गाना ह ओमे आया, ईपी, एलपी जब रिकॉर्ड चले, तवा चले, ओमे आए रहिस हे। ओकर बाद एक कैसेट के माध्यम से सब लोगन के बीच में आइस। तो ये गाना के मांग जब भी तोर लुगरा के अचरा में, मतलब पहले से लोगन मन के फरमाइश रहा है कि ये गाना कब होही, कब होही। तो हम मन थोड़ा वोला लेट करन कि भाई तो ऐसे अतेक जल्दी थोड़ी परोस देबे भाई कोई अच्छा चीज ला। तो बहुत मया दुलार, और जब लक्ष्मण भैया और मैं गाना गान तो एक अलग ही जोश रहा है उनकर साथ गाए में, और बहुत अच्छा भी लगे और दर्शक मन के भरपूर प्यार मिले, बहुत मया मिले। और अभी भी ये गाना ला पूरा भरपूर आशीर्वाद मिलथे लोगन मन के। बहुत स्टार क्रेज रहिस हे आप मन के गांव-गांव में। जी, जी, बिल्कुल। आधा रात तक चेहरा देखे बर पब्लिक बैठे रहय। बिल्कुल। अउ तब तो ऐसे रहय कि सिंगर मन ला पर्दा के पाछू रखे रहय। जी, जी, जी। अउ पब्लिक ह तरसत रहय कि कब आतिस अउ कब देखतेन। जी, अउ जब आप बाहर निकलव, तो फिर दर्शक के अपन अलगे आनंद रहय, अलगे उत्साह रहय। कभी भी कोई भी अइसने ही कलाकार नहीं बन जाय दीदी। आप मन तो जोन परिस्थिति ले आप उठे हवव, संगीत के क्षेत्र में लगातार काम करे हो, अउ संगीत में अतका महारत हासिल करे हो कि एक सुर एती तेती नहीं होवय। आप ला शास्त्रीय संगीत के भी काफी जानकारी हे। संगीत के नहीं, मैं यहाँ आप ला रोकना चाहूँ, काबर के मैं शास्त्रीय संगीत के कोई भी शिक्षा नहीं ले हूँ। जी, ये सब जो मोर गाना हे, यही मोर, मैं रियाज करथूँ ये सब गाना मन के, तो मैं विधिवत शास्त्रीय संगीत के शिक्षा कभू नहीं ले हूँ। जी। तो ये दीदी, ये ताल रूपक, यहाँ तक कि झपताल में घलो आप गाना गा डरथो। जी, जी, जी। तो एला देख के लगथे कि आप कहीं न कहीं से अच्छा शिक्षा ले हो। बिल्कुल, बिल्कुल। मोर गुरु जी हैं स्वर्गीय खुमान लाल जी साव, उखर साथ में रह रह के ये सब चीज मन ला सीखे हूँ। और मैं बहुत मेहनत करूँ, बहुत मतलब ईमानदारी से, कि ऐसे नहीं कि टाल मटोल कोई भी गाना है तो ये तो ऐसने चल जाही, ऐसे मोर नहीं रहिसे। मैं अपन हर गाना में मोर से जतेक बन सके मैं बहुत मेहनत करत रहूँ। जी। आज भी मैं देखता हूँ कि जैसे पहले आप अभ्यास करत रहे हो, वैसने अभी भी अभ्यास करत हो। जी। आज भी आप कला के प्रति दिन रात समर्पित हवो। जी, जी। अब तो ऐसे हो गए है कि नौकरी चाकरी के घलो झंझट नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। तब तो एकदम खुल के काम करत हवो। बिल्कुल। अभी भी हमन, मोर घर में मोर श्रीमान जी है, वहू हारमोनियम बजाथे। आज अवैया रहिन हे, बहुत खुश रहिन हे, लेकिन कोई कारण हो गए कि नहीं आ पाइन हे। तो मोर श्रीमान है, मोर बेटी है, हिमानी वासनिक है, मैं हूँ। तो हमर मन के रोज अभी शाम के यही दिनचर्या रहिथे कि हमन मोर जो पुराना पुराना गाना है, वो जो लोगन के बीच मन में भी नहीं आहे, वो सब गाना मन ला मैं ह गाथों, मोर बेटी ला सिखाथों कि हाँ, ऐसे कम होवत हे, यहाँ ज्यादा होथे, तो हमरो मन के रियाज हो जाथे अउ वहू ला हमन सिखावत हन। अभी तो आपके लोक कला यात्रा के बारे में एक बढ़िया हमन चर्चा करबोन। जी। फिर वो लोक कला यात्रा के चर्चा ले पहली, वैसे शुरू तो हो चुके हैं, जी। लेकिन अभी एक विस्तृत चर्चा करबोन। तो वो यात्रा ले पहली हमला आपके एक आध गीत के जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। यात्रा में शामिल होए के मौका मिल जाए। एक ठन अउ मोर बहुत प्रसिद्ध गीत है, आप मन मोला जावन देना रे अलबेला में। बहुत तो वो गीत ला मैं हा सुना देत हूँ। यहू गाना हा आकाशवाणी से बजथे, सुनावत हूँ। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। ओ मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरु आगे राजा अंधियारी होगे। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरु आगे राजा अंधियारी होगे। हाय अंधियारी होगे रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। हो मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। काली फेर आहूं देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। काली फेर आहूं देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। हाय मयारू मोला रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। हो मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन दे न रे अलबेला मोर। लेकिन अभी तो हमर मन के गोठ के शुरुआत होए दीदी। जी, बिल्कुल। अभी हम आप मन ला कैसे जावन देबो? उपराहा में हमर तबला वाले भाई है ना, ये चंद्रकांत निर्मलकर जी और हारमोनियम वाले हमर भैया मोहित चंद्राकर जी के घलो संग हे। जी, बिल्कुल। तो बिल्कुल। बड़ा आनंद आवत हे आप मन के अनुभव ला सुन के, आप मन के सुर के, जोन आप सुर के जोन धनी हो, वो आवाज ला हम सुनत हन, आपके गीत ला सुनत हन, बड़ा आनंद आवत हे। तो ये आपके सुर यात्रा में जी। अउ हमर बहुत झन वरिष्ठ जोन गायक हे, कलाकार हे, जी। उखर मन के संग मिले हवे। जी। तो काकर काकर मन संग आप मन गीत गाए हवो? मैं हा लक्ष्मण मस्तुरिया जी संग तो गाएच हों, साथ में केदार यादव जी हैं, भैयालाल हेड़ाऊ जी हैं, मिथिलेश साहू जी हैं, ममता चंद्राकर जी हैं, अनुराग ठाकुर जी हैं, साधना यादव जी हैं, कुलेश्वर ताम्रकार जी हैं, उखर मन के संग में मैं हा गाना गाए हों। तो अगर आप मोला अनुमति दोहू तो मैं थोड़ा थोड़ा उखर से जो गाना ला गाए हों तो। दीदी, अनुमति वाले बात नहीं है, हमला तो बड़ा मजा आवत हे। जी। आप जतका हमला गाना सुना दो, हम तो सुनेच बर बैठे हैं आज। जी, जी, जी। तो जो जो आप उखर मन सन गाए हो। ममता चंद्राकर जी के साथ मोर हे रंग झाझर भौजी के डूमर माला, मैं ओकर सुना देत हूँ। स्वागत है। वही रख भाई। रंग झांझर भौजी के डूमर माला, फूंद रामा रंग ले हे गा। रंग झांझर भौजी के डूमर माला, फूंद रामा रंग ले हे गा। रंग झांझर भौजी के डूमर माला, फूंद रामा रंग ले हे गा। ये फूंद रामा रंग ले हे, ये फूंद रामा रंग ले हे, ये फूंद रामा रंग ले हे गा। रंग झांझर भौजी के डूमर माला, फूंद रामा रंग ले हे गा। रंग झांझर भौजी के डूमर माला, फूंद रामा रंग ले हे गा। साहू जी के संग भी गाए हों गाना ला मैं सुना देवत हों। आजा बे, आजा बे, आजा बे, आजा बे, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना। आजा बे, आजा बे, आजा बे ओ, आजा बे, आजा बे, आजा बे ओ, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना। तोर भैया अउ भौजी कहूँ रइही ओ, कहूँ रइही ना, कहूँ रइही। तोर संगी सहेली कहूँ रइही ना, कहूँ रइही ना, कहूँ रइही। मोर अंतस में आके समा जाबे ना, अंतस में आके समा जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर भैया आ जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना। ये गाना ला मैं हा, जब मैं सोनहा बिहान में जात रहेंव, ओ समय मंच में, मतलब, मिथिलेश भैया के संग में गात रहेंव ये गाना ला। अउ भैया लाल जी हेड़ाऊ के संग में तो हमर मन के जब एलपी आए रहिस हे 1982 में, मन डोले रे माघ फगुनवा, तो ओखर मन संग गाए रहों, तो मैं दू लाइन जा बिल्कुल, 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 हाँ। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा, रानी सही परसा फुलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। पीपर ओल्होवे ओ डूमर घुलोवे, गस्ती तेंदू चारू मउहा लुभोवे। तेंदू चारू मउहा लुभोवे। मेला मड़ाई गा झागे झमाझम, मेला मड़ाई गा झागे झमाझम, चले रे चूली अउ झुलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा, रस घोरे रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा। भाई वाह, मन डोले रे माघ फगुनवा अउ रस घोरे रे माघ फगुनवा। अउ राजा बरोबर लगे मोरे आमा, अउ रानी सही परसा फुलवा। कतका बढ़िया भाव हे दीदी ये गाना में। जी भैया, वो गाना ला लक्ष्मण मस्तूरिया जी लिखे हैं। बहुत, बहुत बेहतरीन अउ शानदार गीतकार, ओकर गीत के बाते अलग हे दीदी। उन ल दिखाए, जी। ओकर गाना में एक एक जिनिस दिख जथे। अउ आप मन तो ओकर मन संग रहे हो। अउ मोर बहुत बड़े सौभाग्य हे कि उखर मतलब बहुत अधिकतर गाना ला मोला गाए के अवसर मिलिस, तो मैं बहुत अपन आप ला धन्य समझता हूँ। बढ़िया हे दीदी, बढ़िया हे, बढ़िया हे, बहुत अच्छा लागत हे आप मन ला सुन के। अउ जेन जेन कलाकार मन संग आप गाना गाए हो, जी, जी। अब शुरू हो गए हे तो सुनी लेथन। जी, जी, जी। तो कुलेश्वर ताम्रकार जी के साथ हे, जे गाना ला आप मन बहुत पसंद भी करथो, बहुत मया दुलार मिलथे। सावन आगे। वाह, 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 बहुत बढ़िया। सावन आगे, आबे, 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 आबे संगी हो, सावन आगे हो। वाह चंद्रकांत भाई, वाह, दू दू ठन सब रखे हस, अउ पूरा तैयारी के संग आप आए हवो। अउ अइसने हमर मोहित चंद्राकर जी घलो मन लगा के अउ मन जमा के बैठे हवे। धरोहर जी। के बात करबोन, आप तो हमर छत्तीसगढ़ के धरोहर हो। अभी लोक कला मंच जोन आप चलावत हो, काफी साल से चलावत हो, जी। ओकर बारे में बताते हो, आप ला वो जिम्मेदारी कोन दिस चलाए के? जी, जी। सन चंदैनी गोंदा में सन 1972 में चले गे रहेंव। मैं बहुत सौभाग्य के बात हे कि हमर जब छत्तीसगढ़ नहीं बने रहिसे, मध्य प्रदेश रहिसे वो समय, तो मोला एक सांस्कृतिक वो यात्रा में एक सिपाही के रूप में काम करे के अवसर मिलिस। मैं अपन आप ला बहुत सौभाग्यशाली समझथंव और वो समय से मोर लोक यात्रा के प्रारंभ भी होइसे। और सन 1982 में जब उखर पहले हमन दादाजी कहां, स्वर्गीय रामचंद्र जी देशमुख ला, तो दादाजी ह चंदैनी गोंदा के गरिमा मतलब विकृत मत हो कहिके ओकर विसर्जन करिन हे सिलियारी गांव में 1982 में। अउ अनुराग धारा भी चले साथ साथ में, तो ओमे चंदैनी गोंदा में ऐसे रहा कि पूरा किसान के पृष्ठभूमि रहिस, ओमे कहानी चले पूरा। अउ अनुराग धारा ऐसे रहिस कि ओमे सिर्फ गीत संगीत होए। तो ओकर छोटे स्वरूप ला जब वो विसर्जित करिस हे सिलियारी में, तो मोला और मोर पति श्री विवेक वासनिक जी ला मंच में बुलाइन हे और एक गमला के स्वरूप अनुराग धारा ला मोला समर्पित करिन हे, मोला दिन हे। और सन 1983 से मैं वो संस्था ला और मोर पति के संग में मिलके हमन दोनों झन संचालित करत हन। और मैं आज ये अपन दर्शक मन में ला जरूर बताना चाहूँ कि मैं आर्थिक रूप से, काबर कि मैं पढ़ाई भी करे हूँ, नौकरी में भी आए हूँ, जैसे आप मन जानथो कि मैं हा भारतीय स्टेट बैंक में रहे हूँ, एक डिप्टी मैनेजर के रूप में मैं हा वहाँ से सेवानिवृत्त होए हों, तो मैं आर्थिक रूप से सक्षम रहे हों, तभी ये संस्था ला मैं ह अभी तक मैं चला पाए हों। तो मैं सब ला निवेदन करूँ कि शिक्षा बहुत जरूरी है आज के समय में। तो आप मन एक कलाकारी तो आप करतेच हो, लेकिन शिक्षा में बहुत ध्यान दो, बहुत पुरजोर अपन पढ़ाई करो, भले ओकर का ओकर ये आथे, लेकिन शिक्षा बहुत जरूरी है। तो 1983 से मैं ये संस्था ला संचालित करत हों, अउ हमन तब ले, मतलब, जहाँ भी जाथन, छत्तीसगढ़ के हर गांव में जावत हन अउ लोगन मन ला बताथन कि हमर संस्कृति है। नहीं तो जैसे हमन बहुत बड़े-बड़े शहर में भी गए हन, अनुराग धारा के माध्यम से बम्बई गए हों मैं ह, दिल्ली गए हों, टाटा नगर गए हों, भुवनेश्वर गए हों, मतलब छत्तीसगढ़ के बाहर-बाहर भी गए हन। तो जब हमन कर्मा, सुआ, ददरिया ला जब हमन गान, तब लोगन मन ला पता चले कि नहीं तो मन पहले पंडवानी, भरथरी यही सब ला जाने, लेकिन अरे अतेक विविध रूप है मतलब छत्तीसगढ़ में, तो मन जाने लगिन कि भाई कर्मा भी होता है, ददरिया भी होता है, यहाँ तो मतलब गौरा गौरी भी गाया जाता है, जस भी गाया जाता है। तो ओमन देख के ओमन ला लगे कि नहीं, बहुत ये में छत्तीसगढ़ में बहुत विविध कला, लोक कला के बहुत विविध रूप है, ठीक है। और मैं अभी तक मैं मोर मंच से मैं यही चाहत हों कि ये हमर जो संस्कृति है वो विलुप्त मत होए और ओला बहुत अच्छा से लोगन मन के जन जन के बीच में जाए और एला हमन संरक्षित करे के भी काम करत हन। भाई, बहुत बढ़िया संस्मरण आप बताए। अउ एकर ले पहली आप कौन कौन कलाकार मन सन गाना गाए हो, तहू ह चलत रिहिस हावे, जी। तो दोनों ल जोड़ते हुए फेर अगवाहूँ। जी। अब काकर संग आप जो गाना गाए ओला सुनाहू? अनुराग ठाकुर जी के संग में हवे, बहुत सारा गाना गाए हों मैं दीदी के संग में। तो मैं हा एक ठन गाना है, मंगनी मा मांगे मया नहीं मिले, है ना? मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा। मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। शब्द के अद्भुत प्रयोग हे। बहुत बढ़िया। दीदी, अभी सबे कलाकार मन सन जोन आप गाना गाए हो, जी। आपसे निवेदन हे, आप सुनाहू। काबर कि बहुत दिन के हम चाहत रहेन कि आप हमर प्रोग्राम में आओ, अउ आज हमला आप मन बेरा दे हो। जी। तो अभी धन्यवाद दूहूँ, काबर कि अभी अउ गवाना हे आप मन ला, ते नाम से मैं धन्यवाद देवत हूँ। बीच में आप ला थोड़ा से स्वास्थ्यगत समस्या हो गे रिहिस हावे। जी, जी। ओकर बाद भी मैं देखेंव कि आप मन ह कला के साधना ला नइ रोके हो। जी। का संघर्ष करे दीदी? जी। अउ कैसे अपन कला के साधना ओ समय करे हो आप? सन 2008 में अगस्त के महीना रिहिस हे, अउ पता चलिस कि मतलब जब थोड़ा सा कुछ प्रॉब्लम होइस तो हम अस्पताल गेन, तो पता चलिस कि मोला कैंसर हो गए हे, ब्रेस्ट कैंसर हो गए हे। तो ओ समय तो कुछ समझ में नहीं आइस हे, पूरा परिवार अउ जे मन ला भी मालूम होइन, बहुत सब कोई ऐसे हो गे रहिन कि अब का होने वाला है, कैसे होही कहिके। लेकिन मोर परिवार अउ मोर छत्तीसगढ़ के जनता मोर साथ खड़े रहिस हे। अउ वही बीच एक कार्यक्रम भी होइस हे, मैं हा मतलब मोर पति के मैं बहुत मतलब धन्यवाद देत हूँ, बहुत हमेशा ऋणी रहूँ कि वो ह मोला अतेक आगे लाइस हे अउ हमेशा मोर सपोर्ट करिस हे। तो वो समय मातर के समय भी रहिस हे, तो एक मैं अपन वो बीच के जो कार्यक्रम होइस हे, ओकर एक संस्मरण है, मैं आप ला बताना चाहत हूँ। कुरुद के पास राखी गांव है, तो वहाँ के मन जब बोलिन हे कि दीदी के कार्यक्रम लगाना है, तो सब मोहित भाई हैं मोर साथ, वो समय मोर छोटे भाई तबला में राकेश साहू जी भी चले, तो वो मन ला खबर करिन कि हमला कार्यक्रम लगाना है अनुराग धारा के। तो मन बताइन भी ऐसे ऐसे समस्या है, ये अनुराग धारा नहीं हो सके, अभी फिलहाल नहीं हो सके, कहिके। तो वो मन गांव वाले मन बोलिन, नहीं, ऐसे करथन ना भैया, दीदी ला बलाथन और दू तीन ठन गाना गाही, तहाँ ले फिर आराम करही, ऐसे कहिके। वो समय मोर कीमोथेरेपी भी चलत रहिस हे, पूरा मोर जो सिर के बाल रहिस हे, पूरा झड़ गे रहिस हे। तो मोर पति बोलिस कि ठीक है, घर वाले मन मना भी करिन, जो हमन परिवार में रहिथन, ज्वाइंट फैमिली है, जेठ जेठानी, हमन सब एक साथ रहन। तो ओमन विरोध भी करिन हे कि नहीं, कविता के अतेक तबीयत खराब है, आप ओला कार्यक्रम में ले जावत हो, कहिके। तो मोर पति बोलिस कि नहीं, जो भी होही देखा जाएगा, लेकिन कविता जाएगी गाने के लिए, कहिके। तो जब मैं गाना चालू करेंव भैया, मैं बता नहीं सकूँ, वो एक अलग ही मंच रहिस हे, मतलब कि ओमन बोलिन दो तीन गाना गा के दीदी ह आराम करही कहिके, लेकिन वो दिन मैं ह पूरा रात भर गायेंव, पूरा रात भर गायेंव। अउ महू रोत रहेंव, हमर कलाकार मन घलो रोत रहिन हे, अउ दर्शक मन भी रोवत रहिन हे। तो ये मोर जीवन के एक बहुत अविस्मरणीय क्षण है, अउ मोला बहुत याद है। ओकर बाद में मैं एक कार्यक्रम करेंव, अउ बस छत्तीसगढ़ के जनता के मया दुलार अउ आशीर्वाद है कि आज आप मन के मैं बीच में हूँ। अभी कैसे हो दीदी? मस्त हो एकदम? हाँ, स्वास्थ्य एकदम बढ़िया है? एकदम बढ़िया, एकदम, एकदम। मैं हर 6-6 महीना में जात रहिथों जांच वांच कराए बर, तो सब रिपोर्ट वगैरह सब सही आथे। अब पूरी तरह से लोक कला, संगीत के समर्पण में आप हवो। जी। दीदी, एक चीज अउ पूछत हूँ, बैंक के अतका कठिन नौकरी, जेमा हिसाब किताब करे बिना हमला उठना नहीं रहा है। जी, जी, जी। ओकर बाद फिर अगला कार्यक्रम जाना है हमला। जी। कैसे करत रहे हो? बड़ा कठिन काम रहिस हो तो। बैंक में नौकरी करना सही में एक बहुत कठिन काम है भैया, लेकिन अब किथे ना कि जेला चाह है ओकर बर कोई राह, चाह जहाँ चाह वहाँ राह, ऐसे किथे। तो मोर बैंक से छुट्टी होए 7, 7:30 बजे रात के, और वहू में ऐसे कभी कभी ऐसा मौका लग जाए कि कभी सर्वर डाउन है, कभी या कुछ सिस्टम नहीं चलत है, तो बहुत तकलीफ होए मोला। लेकिन फिर भी मोर जो साथी मन रहिन हे, वो मोला बहुत सहयोग करे। ओमन जानत रहिन कि छत्तीसगढ़ के हमर बहुत बड़े कलाकार है, बहुत धरोहर है कहिके, तो मोला बहुत ओमन सहयोग भी करे। फिर भी मोला बैंक तो बंद करके आना ही है, चाहे ओमन कतको सहयोग करे। तो ओमे ये रहा है कि मैं ह 7, 7:30 बजे निकलूँ, जैसे 100, 125 किलोमीटर तक कार्यक्रम है, तो मोर पति ह, हमर कलाकार मन पहले चले जाए, मोर टिफिन रखे गाड़ी में, मैं जात जात जो भी खाना है, रोटी वगैरह सब धरे रहा है, खा लूँ। वहाँ जाके फ्रेश होना है, कपड़ा वगैरह, साड़ी वगैरह चेंज करके सीधा मंच में। और आप मन तो जानथो छत्तीसगढ़ के कार्यक्रम कैसे होथे, रात के 11, 11:30 बजे चालू होथे और सुबह तक 5, 5:30 तक बजे तक चलथे। वहू में भी दीदी एक गाना, एक गाना, एक गाना, है ना, तो वैसे चले। फिर कार्यक्रम खत्म होए के बाद में गाड़ी में जो सो लेंव, सो गेंव, ओकर बाद फ्रेश होके फिर मैं बैंक चले जाऊँ। तो ये एक जुनून है, हम छत्तीसगढ़ के मतलब जनता बर करना है, हमला छत्तीसगढ़ के संस्कृति बर कुछ करना है करके मैं ह ये सब ला करत गे हूँ। और बहुत सबके सहयोग भी मिलिस और मोला अउ सम्मान भी मिले, जब मैं मंच से पता चले कि लोगन मन की दीदी ह छत्तीसगढ़ी गाना के साथ साथ बैंक में अधिकारी है और वहू भारतीय स्टेट बैंक में, तो मोला एक अलग से सम्मान मिले, वो मोर बर बहुत एक अच्छा ये अनुभव रहिस हे। भाई वाह, बहुत जियो आप कला के लिए, वो बहुत संघर्ष करे। अब तो एकदम मस्त फ्री होके जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। गाना है, गाना है और सिर्फ गाना है। जी। और लोक कला मंच में सब कलाकार मन संग में बिल्कुल अगवाना है। जी। ये बुता चलत है। जी। अभी कौन कलाकार संग जोन आपके गाए गाना वोला सुनाहू आप हमला? अच्छा। अभी जतका झन के नाम लेव तेमा केदार यादव जी बाँचे थे। केदार यादव भैया बाँचे हे। अभी साधना यादव जी घलो बाँचे हे। अब सुनबो, सुनबो, सुनबो। जी। केदार यादव जी के एक ठन ददरिया है, है ना? तो मैं वो ददरिया ला सुनावत हूँ। बटकी म बासी। बटकी म बासी अउ चुटकी म नून। बटकी म बासी अउ चुटकी म नून। मैं हा गावत हों ददरिया, तैं कान दे के सुन कुआं पार में। तैं अगोर लेबे रे संगी, संझा के बेरा कुआं पारे। तैं अगोर लेबे रे संगी, संझा के बेरा कुआं पारे। धान ला लुए उड़ेला कानसी। धान ला लुए उड़ेला कानसी, भगवान के मंदिर में बाजथे बंसी, कुआं पारे। तैं अगोर लेबे रे संगी, संझा के बेरा कुआं पारे। तैं अगोर लेबे रे संगी, संझा के बेरा कुआं पारे। भाई वाह, बहुत सुरीला गायक रिहिन केदार यादव जी। जी। अउ भैया जब खतम होइस तो उनकर श्रद्धांजलि कार्यक्रम में भी गे रहेंव मैं हा, अउ मैं उनकर गाए हुए गीत के कैसेट घलो निकाले रहेंव, महक करके श्रद्धांजलि में। तो बहुत सारा गाना ला भी भैया के मैं गाए हूँ, जैसे हमरो पुछैया भैया कोनो नइ हे गा, तो गाना ला अभी भी मांग करथे, मैं स्टेज में भी गात हूँ, हमरो पुछैया भैया, हमरो पुछैया भैया कोनो नइ हे गा, हमरो देखैया भैया कोनो नइ हे गा। हमरो पुछैया भैया कोनो नइ हे गा, हमरो देखैया भैया कोनो नइ हे गा। गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी लेखे मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे, नोनी के महतारी नइ हे। गोरी नइ हे, कारी नइ हे, टूरी लेखे मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे, गोरी नइ हे संगी। रांध के देवैया भैया कोनो नइ हे गा, हमरो पुछैया भैया कोनो नइ हे गा। रांध के देवैया भैया कोनो नइ हे गा, हमरो पुछैया भैया कोनो नइ हे गा। कतेक सुग्घर गीत हे, अउ जहाँ तक मोला सुरता हे, जी। ये ह हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ गीतकार रामेश्वर वैष्णव जी के गीत हे। जी, जी। अउ बड़ डिमांड रहा हे गीत के, अभी भी डिमांड हवे, अभी भी मैं हर मंच में गाना लगात हूँ, सब कोई बोलथे हमरो पुछैया। अभी मध्य प्रदेश वगैरह में भी गे रहूँ तो बोलिन, "दीदी, आपके वो वीडियो ला दिखाथे, गाना ला, ऑडियो ला दिखाथे, गाना आप सुनाइए," कहिथे, तो मैं गात हूँ मैं गाना ला। हमन आकाशवाणी में घलो बड़ बजाथन गाना मन ला, आपके सब गाय गीत मन ला। जी। कोनो भी कला ह उहें के उहें नइ थिराय दीदी। जी। एक कलाकारी हे जेन एक के बाद एक हस्तांतरित होथे। आप समझ गए हो, मैं आपके अवइया पीढ़ी के बारे में बात करत हूँ। जी। तो आपके ये जोन गुण हे, आपके ये जोन कलाकारी हे, वो हा काकर हिस्से में जावत हवे? अभी तो ऐसे हे कि अनुराग धारा ला अभी मोर बेटी ह, हिमानी वासनिक जी ह संभालत हे पूरा, वो ह मैनेजमेंट देखथे। अउ गायन के क्षेत्र में भी हे वो ह, अउ अभी वर्तमान में भरथरी के भी वो शिक्षा लेवत हें, अंतर्राष्ट्रीय कलाकार हें, हमर रेखा जलक्षत्री जी हें, तो उखर से भी वो ह शिक्षा लेवत हे। बाकी मैं ह अउ कलाकार मन ला हमर साथ जो जुड़े रहिथे, बहुत लइका मन आथे अउ गाना ला सुनथे, सीखथे। बहुत झन मन सीखथे भी अउ बहुत झन मन देखथे कि ये गाना में बहुत बारीकी भी हे, ऐसे गाना ला बहुत टाइम लगत हे सीखे में कहिके, तो फिर दोबारा नहीं आए, मतलब, लेकिन बहुत झन सीखत हे, जैसे लीना मानिकपुरी जी हैं, अभी गीतिका डोंगरे जी हैं, अउ जितेन साहू जी हैं, राकेश सिन्हा जी हैं, बहुत झन हैं जो सीखत हे। लेकिन मोर लड़की, काबर के मैं तो रोज ओकरे संग मोला रहना है, तो वो पूरा समय दे के मोर गाना मन ला कोशिश करथे कि अच्छा से अच्छा मैं गाँव कहिके, तो वो ह अभी गावत हे वो ह। वो तो ऐसे हे दीदी कि आप मन एक कोती गावत रथव, अउ वो कैमरा के पाछू में झूमत रथे। बिल्कुल, बिल्कुल। अतेक ध्यान लगा के आप ला सुनथे। जी। एमा एक चीज अउ जोड़हूँ दीदी मैं, जी। आप ला राज्य अलंकरण के जी। जोन अलंकार हे, जी। सम्मान हे, ओकर ले सम्मानित करे गे हवे। जी। ओकर बारे में बताते हो। ऐसे तो बहुत सारा सम्मान है, बहुत मिले हैं, लेकिन सन 2017 में छत्तीसगढ़ शासन के जो लोक कला के लिए सर्वोच्च सम्मान रहिथे, दाऊ मंदराजी सम्मान मिलिस, तो मोला बहुत खुशी लगिस। बहुत गर्व के भी बात है कि आप जो क्षेत्र में काम करथो और ओकर बर अगर कुछ आपला पुरस्कार मिलथे, तो अउ हमन कलाकार मन या जो भी जो क्षेत्र में, चाहे वो खेल के क्षेत्र में हो, संगीत के क्षेत्र में हो, कला के क्षेत्र में हो, कोई भी ऐसे पुरस्कार मिलथे, तो लोगन मन ला बहुत प्रोत्साहना मिलथे। और मैं ओकर बर बहुत धन्यवाद भी देवत हूँ कि मोला 2017 में दाऊ मंदराजी सम्मान से सम्मानित करे गिन हे। अउ हमरो कोति ले आप मन ला बहुत बहुत बधाई हो। वो पइत हमन आप मन ला बधाई दे रहे हैं। जी। अभी अउ घेरी बेरी बधाई, अउ बड़े बड़े अवार्ड आप मन ला मिले। लेकिन मोर मानना ये है कि एक कलाकार के लिए ओकर जेन श्रोता है, ओकर जेन दर्शक है, ओकर मया सबले बड़े अवार्ड हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अब वो अवार्ड ला लेके आप लगातार चलत हो। जी। तो दीदी, अब काकर संग गाए गीत ला सुनाहू आप? मैं, हाँ, साधना यादव जी के संग में भी गाए हूँ, तो हर चांदी हर चांदी एक ठन चंदैनी गोंदा में, वो रेडियो में भी बाजथे आप मन, है ना, तो वो गीत ला मैं। हर चांदी हर चांदी गुन भरा के रानी राजा जूझ के रबारी मऊ, माखुर बारी मऊ, फुलवारी मऊ, मुरसुवा ला हर के लेगे हो। हर चांदी हर चांदी गुन भरा के रानी राजा जूझ के रबारी मऊ, माखुर बारी मऊ, फुलवारी मऊ, मुरसुवा ला हर के लेगे हो। हर चांदी हर चांदी गुन भरा के रानी राजा जूझ के रबारी मऊ, माखुर बारी मऊ, फुलवारी मऊ, मुरसुवा ला हर के लेगे हो। डोकरा रोवे मनावे डोकरी काया, ऐ डोकरा रोवे मनावे डोकरी काया, झन रोवे ते मोर सैया रे भारा वाले, मैं धरे हों लोचनी काया, मैं धरे हों लोचनी काया। निचट उड़रहा डोकरा लागे काया, ऐ निचट उड़रहा डोकरा लागे काया, बड़ नखरा मारे चंगी रे बैठे बैठे, चंगा छोकरा लागे काया, चंगा छोकरा लागे काया। चांदी के मुंदरी अउ सोन के चैन, चांदी के मुंदरी अउ सोन के चैन, मोर किंजरत आगे बाबा, बघेरा के नयन, बंगला बारी मा हो। बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार, बोला ए सननन हो। बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार, बोला ए सननन हो। डोकरा के मया ह डोकरी बर जंजाल, डोकरा के मया ह डोकरी बर जंजाल। इही उमर मा अइसन रे बाबा, जवानी के का हाल, बंगला बारी मा हो। बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार, बोला ए सननन हो। बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार, बोला ए सननन हो, बोला ए सननन हो, बोला ए सननन हो। बहुत बढ़िया दीदी, रेडियो में भी आप बहुत गाना गाए हो, दूरदर्शन में घलो आपके काफ़ी कार्यक्रम होइस। जी, जी। ओकर बाद में पूरा देश भर के आप यात्रा करे हो। जी। हर रकम ले आपके जीवन में उपलब्धि आइस, ओकर बाद भी कुछ सपना बाँचथे। का सपना है आघू? कैसन कैसन वो बूता करना चाहत हो आप? बस मैं लोक संस्कृति के ला ही लेके आगे बढ़त हूँ और मैं जब तक मैं गा सकत हूँ, जब तक मैं सक्षम हूँ, मैं बूता ला करत रहूँ। लेकिन मैं यही आज के जो कलाकार हैं, उनला मैं यही कहना चाहूँ, जो युवा पीढ़ी है, कि वो जो भी काम करें, बहुत ईमानदारी से करें, समर्पित भावना से करें और धैर्य रखें। मतलब बहुत आगे बढ़ना है, आगे बढ़ना है, क्योंकि बहुत जल्दी जल्दी मत चले, थोड़ा धैर्य बना के रखें, मैं यही कहना चाहत हूँ। अब जावन देना रे अलबेला मोर, लेकिन तो जाए के तो मन नहीं लागत हे आप मन ला छोड़ के। जी। ना, कैसे करन अब, लेकिन भाई आपो मन ला घर वर जाना है। जी, जी। तो जावत जावत कुछ आपके वो सुग्घर कोनो कोनो गीत होही, जेन आपके मन दीदी अब, ओला सुना देते हो। एक ठन, अब मोला जान दे संगवारी, है ना, रामेश्वर वैष्णव जी के लिखे हुए गीत है ये है। और यहू गीत ला बहुत मांग रहिथे, जब भी मैं जाथों ते आखिरी में ये गीत गाए बिना लोगन मन मोला छोड़े नहीं, है ना, तो ये गीत ला मैं गा देथों। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। आधा रात पहा गे मोला घर मा देही गारी ओ रामा, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। जान दे संगवारी, अउ बहुत बढ़िया गीत। अउ दीदी, अब संगवारी हो, अब हमू मन ला जान दो संगवारी, काबर कि दीदी संग बहुत बढ़िया बात होइस, गीत संगीत होइस। अउ आप मन ह हमर कार्यक्रम में आए हो दीदी, आपके आए ले ही हमर कार्यक्रम सज गे। हमर मन कोति ले आप मन ल हृदय ले अभिनंदन हे, बहुत बहुत धन्यवाद हे। अउ संगे संग मोहित चंद्राकर जी, आपके भी बहुत बहुत धन्यवाद हे। हारमोनियम में आप संगत करत रहे हो, तबला में हमर चंद्रकांत निर्मलकर जी, आपके बहुत बहुत धन्यवाद हे। कविता दीदी, आपके हम उत्तम स्वास्थ्य के कामना करथन अउ लगातार आप अपन कला के यात्रा ला जारी रखो, यही हम निवेदन करथन ईश्वर ले। अउ महू ह जय जोहार चैनल ला बहुत बहुत धन्यवाद देथों, बहुत बहुत आभारी हूँ कि मोला याद करिन हे अउ अपन चैनल में बुलाइन हे, तो बहुत बहुत धन्यवाद हे। संगवारी हो, अइसने हमर मन के लगातार गोठ बात होत रही। अउ ओ गोठ बात में आज हमन हमर छत्तीसगढ़ के धरोहर सुप्रसिद्ध लोक गायिका कविता वासनिक जी ले गोठ बात करेन। देवा विदा, जम्मो संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार।